ते देखो संगवारी हो, भारी गुसिया गे। एक खटिया को कैसे करत तेल देख लो। टेंशन के मारे खटिया ल काटत। का चीज के टेंशन हो गई जी? देख तो चारू, देख तो चारू, बड़े पापा कैसे करत चारू। बड़े का चिल्ला। ये देखो, ये देखो, ये देखो। ये है चाकू घर में है। और बेबी ला तो मौका मिल गया मोबाइल देखे के। और ये देखो चारू भी आए हमारे घर। कैसे चारू? डर्रा गेस का चारू? नहीं डर्राए? हमन कामा सोबो त रात के? मैं बेबी। हाँ? कैसे? एती काट ना तू, हाँ, कहाँ काटत हस बेटा? एला काट दे ला। ये वाला, ये लाइन में दे। हाँ, एला इसे काट ना, एला। देखो संगवारी हो, कतका पुराना हो गइस हे नेवार हा, एकदम सड़ गे हे, बार बार टूटत रहिस हे। तब मैं सुई धागा म ना टपर टपर के एला चलावत रहिन, सुई धागा म सिल दत रहिन, टूटत रहिस हे। ये दे, हो गया, ओकर काम नहीं। चल, कैंची में काट दे हर सो कल। अच्छा, कैंची में। सब कट गया। सब कट गए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन हा? तो आप मन के आशा लदेल सीजी ब्लॉग में बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। तो मैं ब्लॉग ला फिर से स्टार्ट करत हन आप मन के साथ शेयर करे बर। तो आप मन देख सकते हो पीछे का होवत हे, खटिया ला गुथत हवे है नहीं, गाथत हे। हमर छत्तीसगढ़ी में बोलथन खटिया ला गाथत हे। ये देखो दोनों बाप बेटा भिड़े हवे। त कुछ कुछ गड़बड़ हो गए संगवारी हो ए बेर हा, त मैं हा गुथूं जाथंव, मैं हा गाथन लगहूं, है नहीं? तो चलो फिर हमर मन साथ बने रहो लास्ट तक और हमर ब्लॉग ला एंजॉय करो। उम्मीद करता हूँ कि हमर ब्लॉग आप मन ला अच्छा लगही। अच्छा लगही लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कर दू संगवारी हो, अपन मया दुलार हमला जरूर दू। चलो फिर हमर मन साथ लास्ट तक बने रहो। अरे देखो संगवारी हो, पूरा खटिया के नेवार ले खोल दिस लइका मन हा, अउ ओला बाल्टी में भर के रखत हे। सुबह कन कचरा वाले आही ना संगवारी हो, तेला देबो। लइका मन ला बड़ा मजा आवत ना हर्षु, तोला मजा आवत का काम करे में? चारू भी आहे। ए देखो, ए दे। ताने ए करल में है झाड़ू लगा दूं। ए करे देखो संगवारी हो, लइका मन ह चटाई बिछा दे हे एकर अंदर में। हाँ, मुर्रा उर्रा खाथे। अउ ये देखो, आराम करत हे एकर पापा ह। ओकर बाद फिर हमन ह खटिया लगा देबो संगवारी हो, त आप मन के साथ शेयर करबो, है नहीं? हैं? माली देवा? हाँ। त अभी देखो संगवारी हो, झमाझम पानी गिरिस हे अउ बंद भी हो गए। खेत में काम करत, दवाई ववाई डालत हे। खातू छींचत ना? खातू छींचत ना? हाँ? खातू छींचत हे, बता, है ना? चल। ये देखो संगवारी हो, 11 ठन के बनावत हे, गुथत हे, गाथत हे। एक ठन 10 होही, एक ठन 11 होही, है नहीं? पकड़, मैं आवा का पकड़ाऊँ? हाँ, हाँ। देखो संगवारी हो, लइका ह नी मानत हे, मैं गुथहूँ ऐसे के कहा थे। हाँ, सब आथे। ओ देरी गुथत रही ना, तो देखत रही से। डालो जो उस पर जा रहा है। एक ठन छोड़ के करो ना शुरुआत में। हाँ, छोड़े मत। ठीक है। आगे आने नहीं, एक अंदर चले। बनत का बेचारा हो किसे? कितना प्यारा कलर है, भगवा है। पूरा तिरंगा रंग है, पता है, तिरंगा झंडा। White, orange and white and orange and green. त एकर देखो संगवारी हो, हर्षु के जिद्दी ला, बातें नहीं सुने लइका, मैं ही च गुथहूँ इसे के कहिथे, अउ गड़बड़ा दे रहिसे, है नहीं? तो चलो मैं आप मन के साथ आगे शेयर करता हूँ कि कोन मेर गड़बड़ करे हवय। लइका मन रहिथे नहीं, मैं ही च काम करहूँ इसे के, अपन पढ़ाई छोड़ दे हे, पढ़ाई करे ला, अउ ए दे खटिया गाँथे बर हे भिड़ गे हवय। अइसनेच करथे संगवारी हो लइका मन ह, अपन के लइका मन अइसने करथे का, मोला कमेंट में बताहू। लइका मन के उधम म तो ये खटिया ह पूरा खराब हो गइस संगवारी हो, कैंची वैंची में काट दे रहिस हवय, तेकर सेती डबल डबल काम बढ़ जथे। त सुई धागा म सिल सिल के मैं ह एला ठीक ठीक करत रहे हवं। कई जगह सुई धागा म सिलाए रही संगवारी हो, लेकिन ये बार सोचेन कि एमा पूरा नवा नेवार ला के ही पूरा गाँथबो, तेकर सेती अउ आप मन के साथ शेयर करबो, ऐसे एला गाँथ के आप मन ला दिखाए बर। ते देखो संगवारी हो, खटिया हा गथा गे हे। अब इसको कसना है भाई। अब एला कसना है, लेकिन ना हर्षु, ते गड़बड़ कर दे हच। ये दे, लंबा हो गे दे मेरा, पूरा खोले लगी का? इतना मारूंगा साला। यही दे। तो संगवारी हो, भैया गलती कर दिसे ओ दे, ए दे, ए दे गलती करिसे, ए दे, एला छोड़ दिसे, एला पूरा छोड़ दिसे, एला भी छोड़ दिसे, एला भी छोड़ दिसे। ओकर सेती मम्मी हा नेवाला निकालथे, बस संगवारी। अउ वो चिड़चिड़ावत हे, मोर गलती नहीं आइसे कर। बोलो। चालू कर दे। हाँ। तो देखो संगवारी हो, डबल डबल काम हो गे। लइका हा एमे ला छोड़ दिसे, मानबे नहीं करे ना हर्षु हा, मही छ करहूँ कहिथे काम ला। एमे ला छोड़ दिस, तेकर सेती दोबारा खोले लागत मोला। काम ला एकदम बढ़ा रहे थे, लेकिन मानबे नहीं करे। मजा आ गई रे। ये तो मजा आ गया बोला, ले बता। मजा आ गई रे। अब एला मोड़ देथों, ओकर बाद से खोल। हाँ, मुड़े, मुड़े। चल मोड़। फिर गलती करबे। चुप। बंद कर दो। तेकर देखो संगवारी हो, हमर खटिया फाइनली गथा गे हवय। अब एला हमन ह कसबो, जेकर से काहे अच्छा मजबूत भी हो जाही अउ झोंझका भी नहीं होही। ये बहुत अच्छा मतलब बन गे हे। तेमा 1.5 किलो नेवार ह लगिस संगवारी हो, बड़े हे पलंग ह, तेकर सेती 1.5 किलो नेवार लगाए हन एमा। अब एमा काहे संगवारी हो, मैं ह साड़ी लगा दूहूँ, जेकर से काहे ना एहा सेफ रही। नहीं त कई झन लइका मन आथे संगवारी हो मोर घर में, त कैंची वैंची में काट देथे। कई ठन ल कैंची में काटे रहिस संगवारी हो, त मैं सुई धागा में सिल सिल के चलावत रहे हवं। कई तरह के लइका आथे, कई तरह के उधम मचाथे, है नहीं? त एला साड़ी से लगाहूँ मैं ह, त आप मन के साथ लगाहूँ ना साड़ी ला संगवारी हो, त एला वीडियो ला आप मन के साथ शेयर जरूर करहूँ। त आप मन हमला कमेंट सेक्शन में जरूर बताओ कि हमर ब्लॉग ह आप मन ला कइसे लगिस हे। त ये देख सकथव, कसत हवन एला हमन ह, ओकर बाद फिर एकर ऊपर साड़ी लगा दूँ। आज नहीं लगावँ संगवारी हो, देखहूँ एक दू दिन के बाद, जब भी समय मोला मिलही तब भी लगाहूँ, त जरूर पक्का शेयर करहूँ आप मन के साथ। त आप मन मोला कमेंट में बताहू आप मन ला कइसे लगिस हमर मन के ब्लॉग ह, अउ एंजॉय जरूर करहू। तो चलो संगवारी हो, हमन अपन ब्लॉग ला इही में एंड करत हन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तब तक आप मया अउ दुलार बनाए रहो। तो चलो संगवारी हो, जाथन सोए बर, हमर लगत हाथी सबके भारी। मिलथन कल के संगवारी। संगवारी, जय बाय बाय संगवारी हो, जय जोहार, गुड नाइट, बाय बाय। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। Good night. नहीं बोले जी। हैं? ये हाँ, दादू भैया नहीं बोलिस कहीं। Bye bye, bye bye. Okay. Bye bye.